किताब इंसान जो बहितरीनु दोस्त ऐं ज़िंदगी जो अहम जुज़ो आहे किताब खां सवाइ ज़िंदगी अधूरी ऐं बेइमाना हूंदी आहे इल्मु ॼाण शौर जी पखेड़ में किताब जो बुनियादी किरदारु हूंदो आहे किताब जे ज़रिए मिलंदड़ इल्म जी रोशनी सां जिहाज़ जी, जी उम्दाइन खे ख़तमु करे सघिजे थो क़ौमुनि जी तरक़ी लाइ माण्हुनि में शौर पहुचाइणु ऐं सिहतमंद दिमाग़ु पैदा करे मुआशिरे जी सलाह में किताब जो हिकु अहम रोल आहे किताबु हिकु अहम ज़रियो आहे जंहिंसां दुनिया जी तहज़ीबुनि सियासत मज़हब ऐं अब अदब बाबति ॼाण मिलंदी है. पर अॼु जे हिन जदी दौर में मुआशरती हुन सोच ते अफ़सोस करे सघूं था, था किताब आम रेड़े ते मिलंदो जॾहिं त जूता या बूट एयर कंडीशनर जे दुकान में रखियल मिलंदा अॼु जे हिन जदी दौर में किताब जी अहमियत बाबति वीरो ख़ान जे साहिया वञनि ऐं तालीम वारनि न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चए मर्कज़ तालीम जो अवेयरनेस जो शहूर जो त यूरोप अमेरिका में किताब ख़रीद करण वारा موجود आहिनि ऐं असां वटि हिते किताब फुटपाथुनि ते पिया आहिनि जूता जेके आहिनि से एयरकंडीशन्ड दुकाननि में पिया आहिनि हाणे असां पाण अहिड़ा माण्हू आहियूं इल्म खे असां लोवेस्ट एप ते रखियो आहे किताबु इल्म जो मर्कज़ आहे ऐं किताबु जेको आहे फुटपाथ ते पियो आहे हाणे इन मां तव्हां सम्झी सघो था त ज़हनी गुरबत जो माना हिकिड़ो निशानु अलामत आहे इल्मु हासिलु करण ज़रिया पर अॼु जे मशहूरु तरीन पसंदीदा ज़रियनि में आहे इंटरनेट ऐं किताबु ऐं मां तरजीह ॾींदुमि किताब खे छो त इंटरनेट जा टावर जा मसइला बिजली जा मसइला ॿाराणी जा मसइला ऐं किताब अहिड़ो बहितरीनु दोस्त आहे जेको ॼाण बि ॾिए थो ऐं जिथे किथे माण्हू आसानी सां खणी सघे थो ऐं नेट हर माण्हू यूज़ नथो करे सघे ऐं किताब थोरो पढ़ियल माण्हू बि आराम सां पढ़ी उन मां ॼाण हासिलु करे सघे थो ऐं बहितरु इहो आहे त किताब जी मालूमाति हासिलु कजे उहा लिखति में आहे जेॾीमहिल दिलि कढे माण्हू खोले पढ़ी सघे थो असल में हर दौर जे अंदरि किताब जी अहमियत उहा पहिरें नंबर ते रही आहे ऐं हर दौर में उन जी जेका पोज़ीशन आहे फस्ट नंबर आहे हाणे हिन वक़्तु जेको असां चऊं था त ऐं ऐं जहात जो जेको फ़र्क़ु आहे उहो इल्मु आहे जेकॾहिं इल्मु जो ज़रियो असां चवंदासीं किताबु आहे हाणे अॼुकल्ह दौर में जेको ॾिठो वञे थो त इन मुआशरे में किताब ॾे रुझान घटि पियो थो वञे हाणे हिन वक़्ति असांजा नौजवान जेको इंटरनेट ते वञी इंटरटेनमेंट वारी शयुनि घणो ज़ोर ॾियनि था उन असांजे इन किताब जे रुझान खे घटाए वेंदो आहे किताब जी अहमियत जेकॾहिं न हुजे एतिरी त पोइ किताब खे छो आणे हा जी जेका ॻाल्हि असां चवंदासीं त नौजवान ज़रूरत उन ॻाल्हि जी आहे त हुकूमत ऐं लाॻापियल इदारनि खे घुरिजे त किताब जी अहमियत खां अॼु जे नौजवाननि ऐं मुख़्तलिफ़ मकतबे फ़िकिर सां तालुक़ु रखंदड़ माण्हुनि खे बाख़बर करण लाइ तालके या यूनियन काउंसल सतह ते सरकारी तकरीबूं या सेमिनार कराया वञनि त जीअं हिते जा नौजवान सिहतमंदु मुआरो जोड़ में पंहिंजो किरदारु अदा करे सघनि कैमरामैन अज़हर अली बबर सां